साहब महबूब के या रसूल अल्लाह वो बुढ़ी शायद बीमार थी भैया आज के रसूल के किस्से के साथ में जोड़े करे लफ्ज लिखा है आका पूछो असहाबन खान सुमाई बेचारी का दे भाई आका पूछो असहाबन खान सुमाई बेचारी का दे भाई रस्ते ते गंद काह कंडाव चलाए वारी का दे भाई रस्ते ते गंद काह कंडाव चलाए वारी का दे भाई आका पूछो असहाबन खान सुमाई बेचारी का दे भाई रस्ते ते गंद काह कंडाव चलाए वारी का दे भाई ओ रस्ते ते गंद काह कंडाव चलाए वारी का दे भाई आका पूछो असहाबन खान सुमाई बेचारी का दे भाई रस्ते ते गंद काह कंडाव चलाए वारी का दे भाई हाँ रस्ते ते गंद काह कंडाव चलाए वारी का दे भाई रस्ते हिन सां मिलंदी हुई माई ॾींहं बट छा नज़र न आई नज़र न आई रस्ते हिन सां मिलंदी हुई माई ॾींहं बट छा नज़र न आई नज़र न आई रस्ते हिन सां मिलंदी हुई माई ॾींहं बट छा नज़र न आई नज़र न आई माण्हुनि जे दुख सूरनि सदमन माण्हुनि जे दुख सूरनि सदमन मेरन मारी का दे भई रस्ते ते गंद काह कंडाव चलाइण वारी का दे भई रस्ते ते गंद काह कंडाव चलाइण वारी का दे भई आका पूछो असहाबन खान सुमाई बेचारी का दे भई रस्ते ते गंद काह कंडाव चलाइण वारी का दे भई रस्ते ते गंद काह कंडाव चलाइण वारी का दे भई तेर न क्यों दसो करे धर्मा इंडिया कहड़े घटी ऐं धर्म घटी ऐं धर्मा तेर न क्यों दसो करे धर्मा इंडिया कहड़े घटी ऐं धर्म घटी ऐं धर्मा तेर न क्यों दसो करे धर्मा इंडिया कहड़े घटी ऐं धर्म घटी ऐं धर्मा पुछा कयो हिन पाड़े महा पुछा कयो हिन पाड़े महा पुछा कयो हिन पाड़े मां पौड़ी बेचारी का दे भई रस्ते ते गंद काह कंडाव चलाइण वारी का दे भई रस्ते ते गंद काह कंडाव चलाइण वारी का दे भई आका पूछो असहाबन खान सुमाई बेचारी का दे भई रस्ते ते गंद काह कंडाव चलाइण वारी का दे भई रस्ते ते गंद काह कंडाव चलाइण वारी का दे भई साहबन सुबह जो पुछा कईया ओढ़ी त घर में बीमार पया बीमार पया साहबन सुबह जो पुछा कईया ओढ़ी त घर में बीमार पया बीमार पया चयो महबूबन हलो थहाणे चयो महबूबन हलो थहाणे चयो महबूबन हलो थहाणे कयो तयारी का दे भई रस्ते ते गंद काह कंडाव चलाइण वारी का दे भई रस्ते ते गंद काह कंडाव चलाइण वारी का दे भई आका पूछो असहाबन खान सुमाई बेचारी का दे भई रस्ते ते गंद काह कंडाव चलाइण वारी का दे भई रस्ते ते गंद काह कंडाव चलाइण वारी का दे भई बंधु करे फिरी पुछण आयुस महबूब खुदा जो मिलण आयुस जो सुभान अल्लाह बंधु करे फिरी पुछण आयुस महबूब खुदा जो मिलण आयुस मिलण आयुस बंधु करे फिरी पुछण आयुस महबूब खुदा जो मिलण आयुस मिलण आयुस इसी महबूब के इए चयाई इसी महबूब के इए चयाई इसी महबूब के इए चयाई मुझी भुख बीमारी का दे भई रस्ते ते गंद काह कंडाव चलाइण वारी का दे भई साईं रस्ते ते गंद
गंदगाह कंडाओ चलाइण वारी काॾे वई आका पुछो असहाबन खां समाई वेचारी काॾे वई रस्ते ते गंदगाह कंडाओ चलाइण वारी काॾे वई रस्ते ते गंदगाह कंडाओ चलाइण वारी काॾे वई बुढ़ड़ीअ सां तो कई भलाई कोन मूं तोसां कई चङाई बुढ़ड़ीअ सां तो कई भलाई कोन मूं तोसां कई चङाई बुढ़ड़ीअ सां तो कई भलाई कोन मूं तोसां कई चङाई गिलागी बद गिफ़लत में मूं गिलागी बद गिफ़लत में मूं में गुज़ारी काॾे वई रस्ते ते गंदगाह कंडाओ चलाइण वारी काॾे वई हा रस्ते ते गंदगाह कंडाओ चलाइण वारी काॾे वई आका पुछो असहाबन खां समाई वेचारी काॾे वई रस्ते ते गंदगाह कंडाओ चलाइण वारी काॾे वई मूं त अव्हां कोन रहायो कुर्ब करे सही कल्म पढ़ायो तुझे अचण सां मुंहिंजी किस्मत तुझे अचण सां मुंहिंजी किस्मत तुझे अचण सां मुंहिंजी किस्मत किरदारी काॾे वई रस्ते ते गंदगाह कंडाओ चलाइण वारी काॾे वई हा रस्ते ते गंदगाह कंडाओ चलाइण वारी काॾे वई सेठारो सजण साईं ख्याल कंदो बीमारनि ते भाल कंदो सचो रसूल तू आही मुंहिंजी सचो रसूल तू आही मुंहिंजी सचो रसूल तू आही मुंहिंजी बेइतकारी काॾे वई रस्ते ते गंदगाह कंडाओ चलाइण वारी काॾे वई हा रस्ते ते गंदगाह कंडाओ चलाइण वारी काॾे वई आका पुछो असहाबन खां समाई वेचारी काॾे वई रस्ते ते गंदगाह कंडाओ चलाइण वारी काॾे वई साईं रस्ते ते गंदगाह कंडाओ चलाइण वारी काॾे वई हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल